एही कलजुग में भेष बदल के अइती ए माई। एही कलजुग में भेष बदल के अइती ए माई। 2022 में भई अत्याचार मिटैती ए माई। 2022 में भइल अत्याचार मिटैती ए माई। 4 साल की नौकरी बंद करवैती ए माई। 4 साल की नौकरी बंद करवैती ए माई। 40 साल के नौकरी करवैती ए माई। 40 साल के नौकरी करवैती ए माई। एही कलजुग में भेष बदल के अइती ए माई। एही कलजुग में भेष बदल के अइती ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैती ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैती ए माई। जब जब भारत बिखरल बा आपन। जब जब भारत बिखरल बा आपन। तू ही भइलू माई, तू ही सहारा। तू ही हऊ माई, तू ही सहारा। देश की लाज बचैतू ए माई। अपना देश की लाज बचैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार मिटैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार मिटैतू ए माई। यही देश के कुरुसी पर ऐसन ठग बैठल बा। यही देश के कुरुसी पर ऐसन ठग बैठल बा। चाह बेचत बेचत देश बेचे लागल बा। चाह बेचत बेचत देश बेचे लागल बा। यही देशवा के लाज बचैतू ए माई। यही देशवा के लाज बचैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैतू ए माई। काला धन के नाम पर कितना लोग मरल बा। काला धन के नाम पर कितना लोग मरल बा। केतना धनिकन के लोन माफ भइल बा। केतना धनिकन के लोन माफ भइल बा। एही देशवा के रक्षा करे अइतू ए माई। एही देशवा के रक्षा करे अइतू ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैतू ए माई। 4 साल के नौकरी बंद करवैतू ए माई। 40 साल के नौकरी करवैतू ए माई। 2022 में भइल अत्याचार बंद करवैतू ए